बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। वस्समाइ ज़ातिल बुरूज, कसम आहे मज़बूत बुर्जन वारे आसमान जो, वल्यौमिल मौऊद, ऐं उन्हीअ वाइदे कयल ॾींहं जो, वशाहिदिन वमशहूद, ऐं ॾिसण वारे जो ऐं ॾिठल शइ जो। क़ुतिल अस्हाबुल उख़्दूद, त मारिया विया खाहिन वारा, अन्नारि ज़ातिल वक़ूद, जिन में तेज़ ॿरण वारे ॿारनि जी बाहि हुई, इज़ हुम अलैहा क़ुऊद, जॾहिं हू खाहिन जे किनारे ते वेठा हुआ, वहुम अला मा यफ़अलून बिल मुअमिनीन शुहूद, ऐं जेको ईमान वारनि सां पए कयाऊं तंहिंखे उहे ॾिसी रहिया हुआ। वमा नक़मू मिनहुम इल्ला अन युमिनू बिल्लाहिल अज़ीज़िल हमीद, ऐं उन्हनि ईमान वारनि सां संदन वेर रुगो इन करे हो जो हुननि उन्ही अल्लाह ते ईमान आंदो हो जेको ज़बरदस्त ऐं पंहिंजो पाण ई सारायल आहे। الذي له ملك السماوات والأرض والله على كل شيء شهيد، जेको आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाहीअ जो मालिक आहे ऐं इहो अल्लाह सभु कुझु ॾिसी रहियो आहे। إن الذين فتنوا المؤمنين والمؤمنات ثم لم يتوبوا فلهم عذاب جهنم ولهم عذاب الحريق، जिन माण्हुनि मोमिननि ऐं मोमिनियानुनि खे ईज़ायो ऐं पोइ तौबा न कयाऊं उन्हनि लाइ जहन्नुम जो अज़ाब आहे ऐं उन्हनि लाइ साड़ण वारी सज़ा आहे। إن الذين آمنوا وعملوا الصالحات لهم جنات تجري من تحتها الأنهار ذلك الفوز الكبير، जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया तिन लाइ जन्नत जा बाग़ आहिनि जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं। इहा ई आहे वॾी कामयाबी। إن بطش ربك لشديد، हक़ीक़त में तुंहिंजे रब जी पकड़ ॾाढी सख़्तु आहे। إنه هو يبدئ ويعيد، उहो ई पहिरें भेरे पैदा थो करे ऐं उहो ई वराए बि पैदा कंदो, وهو الغفور الودود، ऐं उहो बख़्शण वारो ऐं प्यार करण वारो आहे। ذو العرش المجيد، अर्श जो मालिक आहे, वॾे शान वारो आहे। فعال لما يريد، जेका बि ॻाल्हि घुरे सा करे छॾण वारो आहे। هل أتاك حديث الجنود، छा तोखे लश्करनि जी ख़बर मिली आहे? فرعون وثمود، फिरौन ऐं समूद जी। بل الذين كفروا في تكذيب، पर जिन कुफ्र कयो आहे से कूड़ो सॾण में रुधल आहिनि। والله من ورائهم محيط، हालांकि अल्लाह खेनि घेरे में आणे छॾियो आहे। بل هو قرآن مجيد، बल्कि इहो त क़ुरान वॾे शान वारो आहे في لوح محفوظ، ऐं इन्हीअ तख़्तीअ में जेका सांढियल आहे।